ठीक है, एकदम करेक्ट। अरे घर में नहीं है का गो? ये घर वाला मन गा नहीं है का गा? फइका खुल्ला छे मामा। फइका खुल्ला है? हाँ। जाई, चली। हैं? चलो। शटरो ह बंद हे। शटर तक बंद हे। ताला नहीं लगे हे। सेठ जी, सेठ जी, ए सेठ, नहीं है का कोनो गा? सेठ जी। सेठ जी, ओ सेठ, नहीं है का गा? सेठ। कोन हे? कोन हे? हमन आए रहेन सेठ के पता करे बर, सेठ कहाँ हे? सेठ हा पूजा करत हे। अच्छा, हाँ, ठीक है, हमन आए रहेन कुछ काम से। सेठ रुका, रुका, पूजा करके उठ के आत हे। अच्छा। फइका झन तोड़ दे। हाँ। चला बैठ जाथन मामा थोकन। पूजा पाठ होवत ले। हाँ, हाँ, चलो। हाँ, सेठ जी पूजा करही। हाँ। ओकर बाद मिलही। हाँ। तो अपन इंतजार कर लेथन। हाँ, चलो। यही में बैठा चौरा शंकर भगवान। अच्छा, अच्छा, जय महादेव। बैठा। कार्य हमर सफल कर दे भाई। जय शंकर भगवान, महादेव स्वामी। हे भगवान, बिनती सुन ले भगवान, हमन आए हन, पुजेरी के तो नहीं भेटत हन। ए ह नहीं सुने मामा, ओ ह सुनही, ओ अच्छा। अंदर में हवय तेन ह। अच्छा। ओखर कान हे, एखर नहीं हे। हाँ। तेखर करजा नहीं, तेखर दर्जा नहीं। दर्जा नहीं। अच्छा। हाँ, ऐसे लगत हे कि हमन करजा ले डरे हन, एखर मेर सेठ मेर। हाँ। हैं? हाँ। तो हमन ए मेर बैठे हन। Camera, action. ए ह कहाँ सुनही मामा, दे ह सुनही। बोला तो फइका ल टोड़े त हमर बुद्धि नाश हो गया सुबह बैठे बैठे। रहा, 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 रहा। आए हन तो हमन लेहे बिना जान नहीं, तो हड़बड़ा झन। एल कथे कि आजकल के टूरा न बिना के न पूरा, अब बात बोलथा बुरा। हमन सियान आए हन, सियानी करके अउ ओकर लेके जाबो। सुबह के बैठे हन मामा, भूख प्यास में खोलतेच नहीं है। देखा ना सेठ जी हा, 2 घंटा हो गए पूजा करत। नहीं, ओकर लग हमन लेके जाबो, कैसनो करके हम छोड़ी नहीं। अरे, कुछ होगे का भाई, संगवारी हो? ये बहुत भीड़ भाड़ दिखत हे भैया, कुछ न कुछ तो होए हे, जा करके मोला पता करे ल पड़ही, तब समझ में आए बात। का होगे भाई, अतेक भीड़ भाड़ कैसे भाई, कुछ होगे हे का? का होगे भाई? का होगे? इहाँ ले आके बैठ, पता चलही संझा ल बिहनिया होगे। जाने, आके बैठ। का होगे तोला? आ बताबो, बैठ। आवा भैया, आवा। आवा, आवा, आवा। बैठा, बैठा। बैठा भैया, बैठा। जय। कहाँ ले आत हो? रुको बेटा, रुको। सुनो बेटा, ये बुटंकी सेठ का घर कहाँ पर है? अच्छा, वहाँ पर है। ठीक है बेटा, thank you. घर वाले आप ही लोग हो? हेलो काका, आप ही से बोल रहा हूँ, घर वाले आप ही लोग हो? त हमन बन वाले लगत हन, अतका झन बइठे हन तेन। तो भुटंगी सेठ आप ही हो या फिर कोई और है? का काम है भुटंगी सेठ से? उससे मिलना था मुझे, लेन देन का बात करना था। बैंक से आया हूँ मैं, बैंक से। बैंक ले आए? बैंक से आया हूँ। बैंक ले आए हे। लेन देन करी का हे? लेना है कि देना है, पहले बताओ। देना है उनको। देना है? जी हाँ, देना है। काला देना है? भुटंगी सेठ को देना है, लेन देन का ही बात करना है। दे बर आहे मोर दादा। आ, मालिक, बैठ, बैठ दादा, बैठ, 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 मालिक, ये का मोर दादा? पहले ये बताओ, भुटंगी सेठ कौन है? आप ही हो? तो भुटंगी सेठ ला नहीं चिन्हा का? नहीं, अभी तो मैं पहली बार आया हूँ, उसको तो अभी मैं नहीं चिन्हता हूँ, नहीं पहचान रहा हूँ उसको मैं। बन के बात नहीं चिन्हा भुटंगी सेठ ला, चिन्हबे नहीं कराए। दे बर आए, फांस मार दी का? मार दो, मार दो। बुटंगी सेठ ला नहीं जानत हे, हाँ? नहीं, नहीं पहचानता उसे मैं। अच्छा, यही बुटंगी सेठ हे। ऐसा क्या? हाँ। नमस्ते, आप ही हो? भैरा हे, नहीं सुने? आवाज नहीं सुन पा रहा। हाँ, भैरा कोंदा दोनों हो गए, सुनबे नहीं करे, का करे? तो फिर उसको तो कुछ देना था। अब फिर अगर वो सुन नहीं पा रहे, फिर उसको कैसे समझाऊंगा मैं, कैसे बताऊंगा? दे बर हमन अतका झन बैठ के ओला सुनाथन। ऐसा क्या? हाँ। तो फिर किसको देना है? आप ही को देना है, फिर उसको देना है? अब ये मैं तो अब मोही दे देवा। अच्छा, चलिए ठीक, तो फिर आप ही को मैं दे देता हूँ, ठीक है? हाँ, मिला थे। सब झन के हिसाब किताब हो है दरी। बन गया रे भगवान, ये दरी मिलिस रे ऊपर वाला। कोनो डाल ले देवा थे। ठीक है, बड़का बढ़िया है। हाँ। क्या बात है? ए, काय हमर चेक कट गे का? चेक नहीं कटा है, हाँ। वो बैंक से लोन लिया है। बैंक से लोन लिया, उसका भुगतान नहीं किया है, इसीलिए मैं आया हूँ। उसका पूरा डिटेल्स 18 महीना का बचा हुआ है और अभी तक भुगतान नहीं किया, इसलिए मुझे मजबूरन जो है आना पड़ा। बैंक वाले सर जो है बहुत चिल्ला रहे हैं कि अभी तक उसका भुगतान कैसे नहीं हुआ है बोल करके, इसीलिए मैं आया हूँ यहाँ पर। तो देख लीजिए, है ना, आप उसको बता दीजिए और इसको जल्दी से पे कराइए। तब देना तो है, कहत रहा साहब। हाँ, तो इसी को देना था ना। हाँ, इसी को देने के लिए आया हूँ मैं। यार, ये भैरा के यार, ये भैरा ल दे। ये भैरा के, भैरा हाँ, तो आप दे दीजिए ना उसको। भैरा सुन लेथे, 2 घंटा बंद रथे, कान है अभी खुली। आप इसको बताइए। दादा मोर, ये तो कर बता दीजिए उसको, क्योंकि वो आप बता रहे थे कि वो तो सुन नहीं पाते, इसलिए आप ही उनको बताइए, आप ही समझाइए उनको। हे भगवान, मालिक। क्या हो गया? एक गोठ गोठिया। बताइए। सुने हँव पढ़े लिखे मन बहुत होशियार होथे। हाँ, तो बताइए ना। बहुत ज्ञानी होथे। बताइए। बड़ा परमार्थी होथे। बोलिए आगे। बड़ा धर्मार्थी होथे। आगे बोलिए। हमन नो हन सेठ। तो आप तो बता रहे थे ना, वो है, वो है, आप तो नहीं, वो है ना। का करबे सेठ, भीतरी में ही हमन सेठ नहीं, हमन सेठ हो गए हन, कर्जा ले लेके, जैसे तो है कर्जा वाला है मालिक, वैसने हम फिर आप लोग झूठ क्यों बोल रहे हैं? हमन एखर बर झूठ बोले हन मालिक, सबे झन साथ दे हमरे। हाँ। काबर बोले हन, हमर कर्जा ल वो नहीं देथे, त ओखर कर्जा देला, त हमन सोचे थोकड़ा देला हे बैंक ले कहिके। हमन पा जाबो कहिके। बताना चाहिए ना आप लोगों को ऐसे। फिर ये बार अब मैं कैसे आपके बातों पर भरोसा करूं कि एक बार हम आप झूठ बोल दिए हैं, फिर आप बता रहे हो अंदर में, कैसे बात करूं मैं, कैसे भरोसा करूं आपकी बातों पर? ये चेक ला धर ले दादा, विश्वास हे त। नहीं, ये तो उसको देना है ना, ये मेरा नहीं है, उसको देना पड़ेगा। त एला अगर देना हे ना मालिक, हम क्षमा मांगे हन 200। ये सब संगवारी हमर जतका झन हे ना, सब कर्जा ले रहा है। अब बड़ा कर्जदार कर्जा हे, किथे वहाँ वो अंदर ले कहाथे, जेकर कर्जा नहीं, तेकर दर्जा नहीं। अब तैं कर्जा दे ना साहब, तैं खोलवा फइकला। तो आप लोग खुलवाइए ना। हमन खोलवा खोलवा के हमर जी छूट गए हे, हमर तो यहाँ हाथ गोड़ खुल गए हे, फूल गए हे। तैं खोलवा मालिक। चलिए ठीक है, मैं बात करता हूँ। खोलवा त हम मन ला। ठीक है, मैं बात करता हूँ। का वो बिहंगल संजय हो गए मालिक? हैं? ठीक है मालिक, क्या खोलवा? सेठ, बुटंगी सेठ, हेलो, हेलो सेठ, बुटंगी सेठ। कौन है? अरे मैं बैंक से आया हूँ, सेठ कहाँ है, बुटंगी जी कहाँ है? वो पूजा कर रहे हैं। तो कितना देर लगेगा? लगेगा थोड़ा देर। हाँ, तो उसको बोलिएगा फिर जल्दी दरवाजा वगैरह खोलने के लिए बोलिए ना, बताइएगा बैंक से आया है बोल करके। कितना देर लगेगा और? 1 घंटा लगेगा। तो उसको जल्दी से फिर भेजिएगा। हाँ, हाँ, भेज रहा। दरवाजा तोड़ने का इरादा है क्या? नहीं तोड़ रहा हूँ, उसको जल्दी से भेजिएगा क्योंकि हाँ, हाँ, बाहर बैठो। चलिए ठीक, ओके फिर। मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ, ए दाई, मैं नहीं जाऊँ, मैं नहीं। कैसे करत हे जी? हाँ? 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 सुन ना वो। बइहा गे हस का? हाँ, नहीं बइहा, रात में तो बैठते तो, हाँ। का हो गे? काबर डराए हस? अभी बहुत, बहुत भयानक अभी सपना देखे रहे। का सपना देखे हस? यमराज ह मोला लेहे आ रहिस। अब अभी का बताओं, लेकिन मैं जिंदा हूँ, मैं जिंदा, मैं जिंदा। सुन ना, ये कर्म दंड है ना, कर्म दंड नहीं करना है वो। का देखे हस, बताबे? भारी भयानक सपना देखे, सपना देखे हँव वो भारी भयानक। ऐसे सपना देख डारे रहेंव, मोर सपना में ये यमराज हा आ रहिस। मोर घर में। त यमराज ह कहत हे कि 5 मिनट, 5 मिनट बस आप मन के समय हे, जतका कन मांगिहा ततका कन दूहूं तुमन ला, अइसे के मोला कहे रहिस सपना में मोर। अब मैं का जानत हंव, मैं बतात हंव। ओकर बाद मैं तो मांग डारेंव के मोर लग बहुत बहुत कर्जा हे, अइसे कहिके मैं मांग डारेंव। काकर ना? यमराज ना, यमराज ना मांगेंव त यमराज ह का कथे कि बुटंगी, तैं मोर संग जाबे, अइसे कहत हे, त अपन डौकी लइका ला मैं कइसे छोड़ के, बोला, मैं कइसे छोड़ के जांव, अइसे कहिके ना। तोला मुक्ति करवाहूं कहत हे, एतका एतका कर्जा बोड़ी करत हस, ये सब चीज ला यमलोक ह बोलत हे। त मैं कहत हंव, हाँ, हाँ, गुरुदेव, मोर एतका कन ह कर्जा बोड़ी हे, त मैं मुक्ति ला थोड़ा से पा जातेंव, त मोर जीव ह जुड़ा जातिस। अइसे कहिके मैं कहत रहेंव, त मैं का जानंव, मोला लेगही, मोला लेगही कहिके यमलोक ह कहत रहिस, ओकरे ले मैं झकनका के, हाँ दाई, मैं झकनका के उठ गेंव। अउ मैं ना, हाँ दाई, मोला अभी भी डर लागत हे कि मोला मत लेग जा, मोला छू के देख तो वो, कि मोला सही लेगे हे का? देख तो, सुन ना, सुन ना, मोला छू के देख ना। ए ले धर। हाँ, हे दाई, मोला नहीं लेगे हे। त ना, सुन ना, हमन एक कर्म, जो कर्म दंड हे, जो हमन कई जगह हमन लेथन, ब्याज में ठाड़ी फूसी करके हमन लेथन, एला हमन ला नहीं लेना हे। भगवान ह आथे अउ कर्म के दंड ला दे के जाथे वो। नहीं, हमन ये काम ला नहीं करन दादा, हमन ला भगवान के लिंग में रहना हे। सुनत हस वो? सुनत हंव, सुनत हंव। त सुन लेबे। हाँ, ये नहीं करना हे हमन ला, कर्म दंड हमन ला बिल्कुल नहीं करना हे। हो गे, चला स्नान ला खोला, जावा काम, मैं चाय नाश्ता बनात हंव। हाँ, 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 देवी। हाँ, ठीक है। हाँ भगवान, मैं बाँच गेंव, मैं बाँच गेंव भगवान। भारी बढ़िया लागिस कि आज यमराज ह मोला लेहे बर आ रहिस, लेकिन ये सपना रहिस दादा। मैं नहीं जानत रहेंव ये सपना रहिस। हे भगवान, मैं बाँच गेंव दादा। मैं जात हंव, काम बुता म जाहूँ, त इच्छा भलाई हे, अउ करम दंड ल दोबारा नहीं भोगंव, मैं भोगबे नहीं करंव, मैं जात हंव दादा। बुटंगी सेठ। आय? ए बुटंगी सेठ। काय, काय तो कहत हंव। तोर मन म कतका सबके प्रति सोच हे, अउ कतका तैं सबके बारे म चिंता करत हस, आज वो सोच ला भी मैं तोला सुना दंव। हाँ। तोला अइसे लगत हे ना कि मैं ह मोर बिना मोर बाई के का होहूँ? हाँ। मगर तोर बिना तोर बाई का होही, अउ मन म कइसे विचार हे तोर प्रति, ये सब ल मैं तोला आज सुनाहूँ। तोला माता पिता के चिंता हे, तोला भाई बंध के चिंता हे, तोला सबके प्रति चिंता हे, लेकिन वो तोर बारे म का सोचथे, ले सुन। अउ तोला बाई के ज्यादा प्रिय हे, तोर बाई के गोठ ला पहिली सुन, बुटंगी सेठ, सुन अपन बाई के गोठ। ए पुष्पा, का करत हस ओ? दिन भर काम वाम में लगे रथस ओ। सुन तो ओ। रात दिन एकर पुष्पा, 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 खाए के बेर पुष्पा, पिए के बेर पुष्पा। भगवान मोर से पहिली एला ही उठा लेतिस। क्यों बुटंगी सेठ, सुने अपन बाई के मन के बात, तोर प्रति कतका सम्मान करत हे, अतका सम्मान करत हे सेठ कि वो कहाथे मोला ले पहिली एही ले लेग जतिस कहिके। तो अब तैं जान डरे, तोर प्रति तोर बाई के सोच का हे। समय होगे उतंगी, अब तोला जाय ला पड़ही। तैं जेखर बर अतका सोचत हस, वो पत्नी तोला कहत हे कि हे भगवान, मोर ले पहिली। सुन ले मुटंगी सेठ, तोर पत्नी के मन के बात, जेखर प्रति तैं अतका ममता मया करत रहे कि मोर बाद का होही भगवान एखर, कोन एखर देख रेख करही, अउ वो तोर प्रति का सोचत हे। आज वोही कहत हे कि हे भगवान, मोर ले पहिली तोला लेग जतिस। तो आज तोर बाई के बात ह सत्य होने वाला हे, ओखर ले पहिली तहीं जाबे। काबर तोला मुक्ति पाना हे, ये दुनिया संसार के कर्जा से मुक्ति पाना हे, अउ मुक्ति मोरे संग मिलही तोला। तो ए भुटंगी सेठ, चल मोर साथ, समय तोर पूर्ण हो गे हे, अविलंब मोर संग तैं चल, चल, चल भुटंगी सेठ, चल। जोहार हो, जय जोहार। जय जोहार सेठ जी। हाँ सेठ जी, बने बने। बनेच बने हँव, तुमन कइसे हव? हाँ, देख ले रहिबे भैया। जय राम सेठ, ए महूँ बइठे हँव, ओहू कोती कोंटा म देखे रहिबे महूँ ला। कइसे यादव जी, बने दिन के बाद दिखे हव? आज हमर घरे ह दर्शन दिखिस हे का? बड़ दिन हो गिस हे। सेठ जी, पइसा कौड़ी नइ रहिस हे त आ रहेंव मैं हा। दू ठो गइया रहिस हे तेनो ले आ रहेंव। अब मैं दूध बेच के कमात रहेंव तेनो गय। अब दे देवा मोला गइया के पइसा ला। एतका दिन के बाद दिखे थव भाई, कहाँ रहे एतका दिन ले भाई? बताओ गा, हम तोर दुआरी म बइठे बइठे तो। आप मन कोन हो साहब? पहले ये बताओ कि आप कौन हो? मैं? मैं भुटंगी हूँ। नहीं, यहाँ पर अभी एक आदमी और आया था, यही बात वो भी बोल रहा था कि मैं बुटंगी हूँ बोल करके, बुटंगी सेठ हूँ बोल करके। कैसे मैं बिलीव करूँ कि आप ही बुटंगी सेठ हो? मैं बैंक से आया हूँ। बैंक से आए हो तो मैं ही तो बुटंगी हूँ साहब। कैसे मैं भरोसा करूँ कि यहाँ पर तो आया था और वो भी बोल रहा था मैं भी हूँ बोल करके? अब मैं कइसे, अब मैं अपन आप ला मैं कइसे करके मैं बताओं कि मैं ही छौं बुटंगी कहिके? हाँ, तो मैं ही तो, ये तो पाँच हाथ के डउका दिखत हँव जी, बुटंगी मैं ही हँव। अब कइसे टेक के बताओं? चलो ठीक है, मैं मान लेता हूँ आप ही हो। हाँ। आप ही है ना बुटंगी सेठ हो? हाँ, मैं ही बुटंगी, मैं ही। मोई ला कथे, सब झी मोई ला कथे बुटंगी। कोन कहि दिहिस, कहाँ के आइस हे, कइसे आइस हे, मोर दुआरी में तो कई झी परे हे। कोन कहि दिहिस? आपको कुछ देने के लिए आया हूँ। देने के लिए? आपको भी कुछ देने के लिए आया हूँ। देवा ना त का दिहा साहब? दे रहा हूँ, बैठिए। ये दाई। ये आपका जिंदगी भर का कमाया हुआ फल दे रहा हूँ, देखिए। अच्छा, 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 अच्छा। देखिए अच्छे से। ये का वाला चिट्ठी हे साहब? ये आप बैंक से लोन लिए हो ना? हाँ। हाँ, उन्हीं का एक कर्म फल है। आप कितना कर्म किए हो, कितना कमाई किए हो ना, या कितना पे नहीं किए हो, पूरा सभी का लिस्ट है। पढ़िए कितना है। ये का कथे ला, 4500। वो 4000 नहीं है सेठ जी, हाँ? 40,500 है। अच्छा, 40,000। एला आप मन दिहा का एला? नहीं, नहीं, हाँ। ये आपको पे करना है। आप 10 लाख रुपए का लोन लिए हो ना, लेकिन अभी तक पे नहीं किए हो। मैं बैंक की तरफ से आया हूँ, ताकि आप अपना लोन पे नहीं किए हो, आपको पे करना पड़ेगा। पे मतलब भुगतान करना पड़ेगा। आपने लोन अभी तक नहीं दिए हो। एला मोला करे परही का हाँ, ये साहेब? आप लिए हो ना, आपको करना पड़ेगा। हर महीना किस्त है आपका 40,500, 40,500 का, आप एक भी बार किस्त नहीं भरे हो। एमे तो बनेच, बनेच। हाँ, तो वैसे लिए हो ना आप, लिए भी तो हो, यही तो आपका कर्म है ना, फल है। देखो कितना आया फल, अच्छे से देखो, नीचे टोटल लिखा हुआ है, देखिए। बाप रे। कब करोगे पे? इसीलिए ही मैं आया हूँ। देखो, इसको जल्दी से क्लियर करो। रहा साहब, और कितना देर तक वेट करूँ? एला करहूँ, एला। 12 बजे का आया हूँ, 5 बज गया, और कितना रुकूँ? पूजा पाठ करत रहे हों साहब। कितना देर तक पूजा करते हो भाई? त मोर पूजा पाठ अइसे रथे कि 1-1.5 घंटा तक ले मैं पूजा पाठ करत रथंव। भगवान ला बिनती करत रथंव कि मोर दुख दाख ला, एती तेती ला थोड़ा से हल कर देतिस, अइसे कहिके। और उसी का फल इधर है। हाँ? पूजा किए हो ना? हाँ। पूजा का फल इधर आया है। हाँ। देखिए लिस्ट। तो हमर का हुआ सेठ, हमरो ल देख लेबे भैया, हम बिहनहा का बइठे हन। हाँ भाई, आओ ना, हम साहब बैठे हैं लोग। देखो इन लोगों का क्या क्या करना है। देना पड़ही। राना राना सबके ला दुख ला हरहूँ। तो कैसे करोगे इसको? अब कैसे करहूँ साहब? इसको जल्दी से भुगतान कीजिए, क्योंकि भुगतान नहीं करोगे तो फिर सरकारी जवान बन के जाना पड़ेगा थाना। मोर का होही सेठ? हाँ? मोर बिजू बैठे हंव। करहूँ, करहूँ, सबके बेड़ा ला पार करहूँ, मैं करहूँ। अब कैसे करंव, ले डारे हों दाई, ओला तो करबेच परही। ए हा मोर नोहे का साहेब? आप ही का है, देखिए आपका नाम लिखा है ऊपर। ये बुटंगी मोरे तो हाँ, नाम है। बुटंगी सेठ, आप ही का नाम लिखा है ना, ये देखिए, आप ही का ही है। बहुत जल्द साहब, एक कागज ला तो मैं धर लेथंव, लेकिन ये मोर उद्धार ह कैसे होही? तो कुछ तो एकर, सॉरी यार। एक्शन। अब मोर डहर ला कैसे करबे गा सेठ? काहे? गांव घर के आदमी होते हुए अउ तैं हर घुमावत हस बाबू, त तो वइसना में त लड़वा देबे रे। राना, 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 मोर जतका छेरिया हे, मुर्गी हे, मुर्गा हे, एक ठन मुर्गा के गोड़ ह टूट गे हे। अरे भला मैं गांव घर के आदमी तो मैं तो मेकअप करे चले जात हूँ कि चल भाई हमर गांव के सेठ ये हर दे दिही, हैं? त राना, राना, राना। अब बाहर के आदमी हवय, हैं? ते दे साहब आए हे उहाँ बैंक ले, ते दे अउ बइठे बइठे हे, त ये मन कतेक सही, काल तो तैं लड़वा देबे। त मैं ये कहत रहेंव, जतका छेरिया पठरू, गाय बछरू हे, मुर्गी उर्गी हे, सब ल धर के बबा, त मोर उद्धार ला कर देते, त लेग जाते, तोर जतका पैसा कौड़ी हे, त ओही में कटवा देते। ठीक। अउ आप मन के साहब, मोर उद्धार ह कैसे होही, तेला आप मन थोड़ा से बता देता, त मोर उद्धार हो जातिस। आपके पास जमीन जायदाद कितना है? जमीन जायदाद ह तो बहुत भारी हे। त ओला कैसे करे के विचार हे साहब? उसको बेचना पड़ेगा। बेचना और बेच करके इसको पे करना पड़ेगा, क्योंकि यही आपका उद्धार है। नहीं और कुछ नहीं है। तो कैसे पे करोगे, बताइए? जमीन जायदाद ला नहीं बेच सकंव। तो कैसे पे करोगे? मैं धीरे धीरे कमा के लेहे हंव, तो देहे पर पड़बेच करही भाई। उसका भी देना है, ये लोग भी बहुत देर से आकर बैठे, इसका भी देना है, इसका भी देना है, और फाइनेंस चल रहा है, उसका भी देना है, तो सभी को कैसे करोगे, कैसे कमा कर दोगे, बताइए? का बताए साहब, हम तो बड़े देखिए, बेचारे लोग कितने देर से बैठा है। बैठे देर से साहब, अब बताओ, आप ही बताओ, हम का करबो भाई, बताओ। अपन पीरा ल काला बताबे साहब? देखिए। अपन पीरा ल काला बताबे? तो देना तो पड़ेगा, देना तो पड़ेगा सभी का पैसा, वरना जेल जाओगे। जेल नहीं जांव साहब। जाना तो पड़ेगा भाई, क्योंकि जब तक अगर आप नहीं पे करोगे तो जाना पड़ेगा। साहब, हमर दादा परदादा पुरखा हे, कभू जेल के दुवारी ल देखे नहीं हे, अउ मैं कइसे चल दंव साहब? अपन जमीन जायदाद ल, अपन गहना गोड़ही ल, सब ल बेच बाच के जम्मो जेतका भी लागत हो, सब ल मैं देहूँ। मोला एतके उद्धार कर देवा कि मोला कुछ दिन के समय दे देवा, ओकर बाद सब झी ल मैं दे दूहूँ मैं साहब। ठीक है, अच्छी वाली बात, लेकिन सभी को दोगे? हाँ, सब जतका भी आए हे मोर दुवारी में, भैया। सब झी ल मैं चुन चुन के, सब झी ल, सब ल घर दुवार, सब चीज ल बेच बाच के दे दूहूँ मैं। ठीक है भाई। ठीक है, सभी लोग है ना, आप लोगों को दे देंगे। ठीक है ना, सभी लोग, आप लोगों को पैसा मिल जाएगा। ठीक है ना, तब जा करके आप शांत से रहोगे। ठीक, और एक बात मेरे जिंदगी में याद रखना। अच्छा, अच्छा। क्योंकि देखिए, है ना, जिंदगी में ऐसा काम मत करो सेठ जी, जिसकी वजह से आपको बाहर में, है ना, मुंह दिखा ना सको, ऐसा काम मत करो। क्यों? क्योंकि भाई, दुनिया में जब आए हो ना, ऐसा कर्म करो जो आप हमेशा सर उठा करके चलना पड़े, हमेशा सर उठा कर चलो। क्योंकि आप ऐसा भी काम है ना, क्यों कर रहे हो? इतने लोगों का पैसा वैसा सब कुछ लेकर गलत काम करोगे, इसका परिणाम आपके बीवी, आपके बच्चे, पूरे जनरेशन को भुगतना पड़ेगा। तो ऐसा काम मत करो, क्योंकि मानता हूँ हर इंसान से गलती होता है, है ना, हर इंसान से गलती होता है। गलती करना कोई बुरी बात नहीं है, लेकिन गलती को दोहराना ना, ये सबसे बड़ी बुरी बात है। तो गलती को मत दोहराइए, सभी का पैसा दे दीजिए और एक सुखी सी जिंदगी जिए अपने बीवी, अपने बच्चे के। सोच कर देखे ना, आपका बीवी भी तो आपको ठोकर मार दिए ना, क्या मतलब है? क्या मतलब है ठोकर मार रहे हैं तो? साहब, आपकी बीवी, आपके बच्चे। मारा हूँ साहब, सबके कर्जा ला मैं, लेकिन आज के बाद ये सब चीज कर्जा न लेना हे, न देना हे। यही ला कथे साहब कि ज्यादा करम मत करा, दंड ह मिलिच जाथे। वो तो है। आज आपको सबक मिल गया? मिल गया साहब। आज सबक मिल गया, कभी ऐसा मत करना जिंदगी में। नहीं। और कभी किसी से कर्ज मत लेना, उतना ही लो जितना आप छूट सकते हो, और उससे एक्स्ट्रा मत लो, है ना? और आप लोगों को भी मैं ये बात बोल रहा हूँ, है ना, कभी को इस तरह से पैसा मत देना, ना ही किसी से पैसा मत लेना, और समाज में एक ऐसा जीवन जियो जो हमेशा सर उठाकर जी सके। कभी ऐसा काम मत करो जिसके वजह से आप लोगों को ना, है ना, सर उठा करके चलना पड़े, फिर जीना पड़े, ऐसा मत करना। ठीक है। मोला माफी दिहा गा, तुमन कर्जा बोड़ी ला ले डारे हव, ले तुमन ला छोड़ डारहूँ मैं, जैसे भी करके मैं छूटहूँ। चलिए ठीक है, ओके फिर, है ना? जावा दादा। एक्शन। नमस्कार संगवारी हो, मोर नाम हरप्रसाद प्रजापति है और आज हमन एक मूवी बनाए हन, है ना, शॉर्ट मूवी, जे मूवी के नाम हवे कर्म दंड, कि आदमी ह कैसे कैसे कर्म करथे, है ना, जेकर सजा आज भुगतना पड़थे आदमी ला, वो सारा चीजें वो पिक्चर में संगवारी हो, है ना, दर्शाया गया है। जो कि आज हमर भाई मन ला देख सकथव, आज भैया मन ला देख सकथव, जो हमर संग आज मूवी में काम करे, है ना। ये जो भैया है, यादव भैया हो गए, है ना, ये भैया है, है ना, साथ ही साथ ये बबा भाई है। आज बहुत अच्छे तरीके से हमन काम करेन। ये जो भाई जेमा के मेन, है ना, किरदार निभाए है, है ना, मुकेश भैया, आज बहुत अच्छे तरीके से हमन एमा काम करे हन, बहुत अच्छा लगिस आज काम करके भी, और एक एमा शिक्षा भी, है ना, मिलिस हे संगवारी हो। ओकर साथ साथ भैया हमर, है ना, मिथुन भैया देख सकथव, आज बहुत अच्छे तरीके से एक्टिंग भी, है ना, चलत हवे। और ओकर साथ साथ में हमर जो भैया देख सकथव, जो आज डायरेक्टर करिस हे पिक्चर ला, जो पूरा सारा चीज, है ना, सीन क्रिएट करिस हे, कैसे काम करना है, का का चीज करना है, पूरा गाइडलाइंस सारा चीज जो भैया करिस हे, तो मैं भैया ल भी बोलना चाहूँ कि भी कुछ अपन बात जो है रखे। Thank you भैया। जय जोहार भैया मन। जय जोहार। जतका संगवारी मोला देखत हे अउ जतका संगवारी हमर टीम के प्रति प्रेम बनाए हे, वो सब ला हमर टीम के तरफ से चरण नंदन अभिनंदन हे। संगवारी हो, हमन ह एक छत्तीसगढ़ी छोटे से फिल्म बनात हन अउ हमर फिल्म म कोई ऐसे चीज नहीं है जेन समाज म विकृति पैदा कर दे या समाज ला अस्त व्यस्त कर दे। आज ये फिल्म के माध्यम से हम केवल समाज ला ये बताए के कोशिश करे हन कि कर्म दंड के रूप में जो हम फिल्म के शीर्षक रखे हैं, वो ये है कि हमारे गलत कर्मों की वजह से हम छोटे छोटे कर्म, किसी का लेना देना नहीं करना, किसी से वचन दे के उसके वचन से पीछे हट जाना, तो वो छोटी छोटी जो हमारे कर्म जो रहते हैं, वो हमको विशाल दंड कैसे देते हैं और ऐसे दंड देते हैं कि छोटी सी हमारी गलती हमारे परिवार, हमारे अपनों से जुदा कर देता है, जहाँ हमें वो अवसर ही नहीं मिलता है कि हम अपनी गलती को सुधार लें। और हम सब मिलके, हमारे सहपाठी जितने हमारे कलाकार भाई बहन हैं, ये सब लोग मिलके समाज के लिए यही प्रस्तुतिकरण दिए हैं कि जब भी समाज में आप जियो, सर उठा के जियो, जब भी जियो, सीना तान के जियो, और जीवन में कभी भी हो, निगाहें आप उठा के बात करो, चेहरा कभी छिपाना ना पड़े, ऐसा कोई कर्म ना करो। और उसी कर्म के आधार पे आज हमारा ये कर्म दंड का मूवी का शूट हुआ है। और आप सबको पुनः हमारे टीम की तरफ से जय जोहार संगवारी, जय जोहार संगवारी हो, नमस्कार। नमस्कार।